जय जोहार बुधारू भैया, आज जोहार समारू आज भैया फ्रेंडशिप डे है। हाँ। तो ये अंग्रेजन मन के रहिस हे ये फ्रेंडशिप डे वगैरह जो है ना, हमन मन के तो सदाबहार है। सदाबहार। कृष्ण सुदामा के जोड़ी हमन मन के यहाँ चलत रहिस हे। हाँ। वो कहाँ राजा भोज वाला और गंगू, कहाँ वो ऐसे वाला, हाँ। और लेकिन ओकर बाद में भी दोस्ती रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे है कि आज फ्रेंडशिप डे में टूरा टूरी मन भी बहुत फ्रेंडशिप करथे। हाँ, एती एती तो एक टूरा हा जात रहिस हे, एक टूरी ला देखिस। अच्छा। तो ओकर मन में आइस कि चलो आज फ्रेंडशिप डे है। हाँ। तो एला एकर फायदा उठाया जाए। हाँ। ओकर से आवाज दिस कुछ। अच्छा। नहीं सुनिस वो। हाँ। लेकिन ओकर दिमाग में आइस, साला बहुत तेज तर्रार रहिस हे। हाँ। दिमाग लगाइस कुछ अउ ओला बोलिस, "मैडम, हाँ। आप मन के जो है ना मेकअप किट गिर गिस हे," करके। अच्छा। वो टूरी तुरंत देखिस। हाँ, बोले, पलट के देखिस। अच्छा। कि कहाँ है, कहाँ है करके। का हवे, हाँ। एक बार टूरा से बात करे के वो जो है ना, उदिम नहीं करी। लेकिन जो है मेकअप के बिना टूरी मन के चलथे नहीं। हाँ। वो लाली पाउडर पोत पा के मोबाइल में ऐसे सेल्फी, हाँ, वैसे, वैसे। मुंह बना बना के। का है कि अगर टूरा से दोस्ती हो भी गई, हाँ। तो ओकर एसएमएस के जवाब दे दिही तुरंत। अच्छा। हो, हाँ, हाँ। कॉल के भी जवाब दे दिही। अच्छा। लेकिन जब वो बोली कि वीडियो कॉल में आ न तैं, हाँ, हाँ। का करही मालूम है? अच्छा। 10 मिनट लगाही वो। अच्छा। हाँ, काबर? काबर की, हाँ, लाली पाउडर। 10 मिनट टाइम लगही। हाँ, लाली पाउडर की कमाल है। हाँ। और जियो के धमाल है। का है, बुधारू भैया, हाँ। बिना मोबाइल के आज 10वीं कक्षा पढ़थे ना, हाँ। 10वीं में पहुंच जाथे तो तुरंत बोलथे लड़का, हाँ। जियो है मरे तक चलथे। हाँ। जियो हा मरे तक चलथे। और टूरा हा बिना मोबाइल के नहीं चलथे। नहीं चले। नहीं, और नेट पैक, हाँ। मतलब पहले ही तो नेट पैक चाहिए भैया, ओमा चलाही। हाँ। देखिए, हमन मन के देखथे यूट्यूब में, हाँ। अभिषेक मीडिया ला, अभिषेक मूवीज ला, हाँ। सब ला देखथे। हाँ। तो एकर सेती चलथे भैया। हाँ। और टूरी मन के तो तय बता दे हमें। हाँ। का तोर पास में आज खजाना हवे? आज, समारू भैया, आज फिर एक बार मैं गुदगुदाए बर आए हूँ। अच्छा, और तोला तो देखे के बाद गुदगुदाए यार। तै तो अपन बाल वाल कटा दे हस यार। हाँ, नहीं, भैया। कैसे हीरो हीरो बनत हस कते? हाँ, वो सुनीता निषाद रहिस हे राजिम वाली, तो और स्टोरी स्टोरी लिखत हे हाँ, तोर बारे में। बस, बस, ओकरे स्टोरी में काम चलत हे। ऐसे का? ओला लिखे पढ़े बर आथे कि नहीं आथे? आथे, आथे। आथे, आथे का? अच्छा, अच्छा। तो का है समारू भैया, ट्रेन में ना, हाँ। टीटी आइस हे। हाँ। और पहली ले ना एक मुसाफिर हा बेंच के नीचे बैठे रहिस हे। वो स्लीपर जो लगे रहिथे, हाँ, ओकर नीचे लुका गे रहिस हे। हाँ। वो सो गे रहिस हे ओकर नीचे में। सो गे रहिस हे। हाँ। मतलब लुकात रहिस हे, हाँ। का हो रहिस हे, तो वो टीटी है ना, वो देख डलिस, ओला देख के बाहर निकालिस, बाहर निकाल के ओला पूछिस, "टिकट दिखाओ" करके। तो "टिकट दिखाओ" बोलिस हे, तो बोलिस हे, "साहब, मोला माफ कर दो ना एक बार, मैं हड़बड़ी में चढ़ गयो, मोर बेटी के बिहाव है, मैं हो जावत हों," ऐसे करके। तो वो टीटी है रहम खा गे, बोलिस, "ठीक है, चल, आगे ऐसे नहीं होना चाहिए," ऐसे बोलिस हे। तो वो फिर अंदर ऐसे फिर देखिस हे कि एक मुसाफिर अउ बेंच के नीचे बैठे है। अच्छा। हाँ, एक तो ओखर में बेटी के बिहाव रहिस हे का? तो वो का है, अब वो देख डलिस ओला, टीटी है, ओला बोलिस हे, "अच्छा, तोरो बेटी के बिहाव है का?" ऐसे करके। हाँ। तो, "नहीं साहब, वो का है, ये जेकर, एकर बेटी है ना, ओकर संग मोर बिहाव होने वाला है।" मतलब ससुर होने वाला, हाँ, दामाद, दोनों जन। लेकिन बुधारू भैया, बिना टिकट यात्रा करे बर जेल में जो है ना अपराध होथे, अपन मन के देश के नुकसान भी होथे, दूसर यात्री के भी नुकसान होथे। एक बार माफ कर सकत हे, बार बार माफ नहीं कर सकत। कोई आज बढ़िया कारण होही तो बात अलग है, लेकिन बिना टिकट यात्रा करे बर बिल्कुल अपराध बिल्कुल अपराध है। हाँ। ऐसे ही हमन मन चुटकुला लेकर आत हैं अभिषेक मीडिया में, सीजी कॉमेडी, छत्तीसगढ़ कॉमेडी शो में। छत्तीसगढ़ी में भी रही और हिंदी में भी रही, अंग्रेजी में भी गुठिया सकत हैं। बिल्कुल, हाँ। You are welcome to say in any language. नहीं, कोई से भी है, अपन के एक्सप्रेशन और हंसी हंसाए के बिना जिंदगी में कुछ नहीं धरे है। तो फोकट में हंसो, वैसे ही हंसो और खूब हंसो। काबर के ब्लड सर्कुलेशन भी बढ़थे, हाँ, बिल्कुल सही है। एक्सरसाइज भी होथे, हाँ। और बढ़िया मन प्रसन्न भी हो जाथे, हाँ। हंसे हंसाए से। हाँ, बिल्कुल। काबर कि हंसो और हंसाओ। अभिषेक मीडिया में ये शो ला देखो और दिखाओ। सब्सक्राइब करो। निशा द्विवेदी भी हवे। अच्छा, हमारा वो भी हंसत है, सुन सुन के। हाँ, हंसत है, लेकिन हंसी के काम नहीं करत है कोई। गुस्सा दिलात रहिथे वो भाई का। हाँ। मोला बोले रहिसे कि वीडियो बनाहूँ मोटिवेशनल। हाँ। कतेक दिन हो गए, वचन देत हूँ, ऐसे वचन दे रहिसे। एक हफ्ता हो गया, तैयारी करके आया हूँ कहा थी। हाँ। और यहाँ आए के बाद फुस हो गया। वचन देता हूँ, जैसे नोट में लिखे रहिथे ना, हाँ। मैं धारक ला वचन देता हूँ, 10 रुपया करे। नहीं, हाँ। तो ऐसे हवे हमन मन के संगवारी हन। हाँ, नहीं, हाँ। लेकिन ऐसे संगवारी मन के साथ में रहिबो ना, तो हमन, हाँ, एक आध दिन पागल बन जाबो। नहीं, हाँ। पागलपंती में, पागलपंती। पागलपंती जारी रखो, हाँ, और देखत रहो हमर कॉमेडी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।